سعودي عرب جي گادياري شهر رياض ۾ پاڪستان رائيٽر ڪلب طرفان چوويهون ساليانو حسن قرائت مقابلو منعقد ڪيو ويو، جنهن ۾ اٺن سالن کان 14 سالن جي ٻارڙن شرڪت ڪري سهڻي انداز ۾ قرآن مجيد جون مختلف آيتن مبارڪن جي تلاوت ڪئي. والتين والزيتون وطور سينين وهذا البلد الأمين لقد خلقنا الإنسان في أحسن تقويم والروح إليه في يوم كان مقداره 50,000 سنة فاصبر صبرا جميلا. الرجيم بسم الله الرحمن الرحيم. ان موقعي تي پاڪستان رائيٽر ڪلب جي صدر فياض ملڪ ۽ ليڊي چيپٽر جي صدر ڊاڪٽر فرح ناديه جو چوڻ هو ته گذريل 24 سالن کان هر رمضان شريف دوران ڪوشش رهي آهي ته ٻارڙن کي قرآن پاڪ سان روشناس ڪرايون جيئن انهن کي قرآن شريف سان دلي لڳاء رهي. की तालीम तो सबसे पहले बहुत ज़रूरी है, वो ज़ाब्ता अख़लाक़ है, ज़ाब्ता ज़िंदगी है। आप किसी भी ममालिक में हो, कहीं भी हो, बीइंग अ मुस्लिम हमें सबसे पहले बच्चों को बताना चाहिए कि हम मुसलमान हैं और हमें पूरी किताब दी गई है जो हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर नाज़िल हुई और जो कि निसाब में भी शामिल होनी चाहिए। और इसका ये कि इसका पढ़ने का तरीका, क़िराअत का तरीका, किस तरीके से पढ़ते हैं, इसका मफ़हूम, इसका समझना, इसके अंदर ज़िंदगी गुजारने के तरीके किस तरीके से बताए गए हैं, वो हमें ख़ुद समझ के अपने बच्चों को अमली ज़िंदगी में बताने हैं। और पाकिस्तानी कम्युनिटी जो रियाद में रहती है उनके बच्चों के लिए एक मौका दिया जाता है कि वो आके अपने कुरान की तफ़हीम और क़िराअत की तफ़हीम का मुज़ाहरा करें। ये एक अच्छा मौका है इन बच्चों के लिए, ख़ास तौर पे मौजूदा हालात में जबकि बच्चे बहुत ज़्यादा टाइम स्क्रीन के सामने गुजारते हैं और ऐसी सरगर्मियों में गुजारते हैं जिनका उनके बहुत ज़्यादा मज़हब से ताल्लुक़ नहीं होता। تقريب ۾ مهمان خاص طور شرڪت ڪندڙ پاڪستاني سفارتخاني ڪميونٽي ويلفيئر اتاشي پنهنجي خطاب ۾ قرآن شريف جي تلاوت کي لازمي قرار ڏئي ڇڏيو. تقريب جي آخر ۾ ججن بهترين انداز ۾ قرآن پاڪ جي تلاوت ڪرڻ تي محمد عبدالرحمان ۽ عائشه قاضي کي انعامن سان نوازيو ويو ۽ ٻين ٻارڙن کي اعزازي سرٽيفڪيٽ ۽ ٻين انعامن سان نوازيو ويو. Javed Rahu, Sindh T V news, Jeddah.